ठीक हे, हमन पालन पोषण करबो तोर, इहिचे निवास कर। भगवान के दया होही, एक दिन तोला पति प्राप्त होबे करही। ये समय बीते लग गे, भगवान के दया होगे तब, हाँ, गर्भवती रहा शकुंतला माता तेकर, हाँ, प्रसव दर्द होगे। सुंदर, एक सुंदर राजकुमार, एक सुंदर राजकुमार, एक सुंदर राज दुलारा, एक सुंदर राज दुलारा। दुनिया के हितकारा, दुनिया के हितकारा। मदन के अनुहारा, अनुहारा। जय हो। एक सुंदर राजकुमार, एक सुंदर राजकुमार। पुत्र जनम ले लिस, आँखी मूंदो मैं लइका बना। आँखी मूंदो न वो, नजर डीठ लग जाही, एक दो त्री 50 नंबरी जल्दी से लइका बन जाही। ये दे, मान लो ये लइका हे, ये दे, तहू जल्दी बनना। ये दे, हे नहीं? ये लइका के मुड़ी, ये लइका के हाथ, ये दे, ये लइका के गोड़, बाबा सूट पहिरे हे लइका। ये दे, जोरदार गोरा नारा लइका। लेकिन एक सेकंड। ये लइका के हाथ, हाँ, हाथ, लइका के गोड़, लइका के मुड़ी जोरदार। त लइका, हे नहीं, पैदा होथे, दांत रथे। या, दूसरा ल झन पूछ, तुम्हार घर नहीं हे लइका? सबो घर तो लइका हे दादा। त लइका पैदा होथे, ओकर दांत रथे कि नहीं रहाय? नहीं रहाय ना? अउ दांत नहीं हे, दूध के व्यवस्था। सब अपन अपन माता के दूध पी, ये हे, दांत नहीं हे, दूध पी, दांत जाग गे, भात खा, भोभला हो गे त रसगुल्ला खा। भोभला मन रसगुल्ला खाथे, बरा मरा नहीं जम। गप ले डार चुप मसक मत गोठिया। अउ गोठियाबे सबो चासनी फेंका जाही, काला ठिकाना। जोरदार गोरे नारा, हे नहीं? लइका ल देखिन संत मन प्रसन्न होगे, जोन दिन तिथि नक्षत्र म पैदा ले हे, ओकरे हिसाब से, हाँ, पुत्र के नामकरण कर दी। एक नाम जी भारत होही, एक नाम जी भारत होही, एक नाम जी भारत होही, एक नाम जी भारत होही। दुनिया में धरम कमाही, दुनिया में धरम कमाही। कृष्ण नाम गुण गाही, गुण गाही। जय हो। एक नाम जी भारत होही, एक नाम जी भारत होही। हे, ये पुत्र के नाम भरत होही, भरत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शकुंतला के ओकर बेटा के नाम भरत होगे। हाँ, सुंदर संत महात्मा मन हा जइसे शकुंतला के पालन पोषण करिन, तइसने वो भरत कुमार के पालन पोषण करत हे गा। पलना म सुता दे हे माता। हाँ, लोरी गात हे सुंदर, हे नहीं? संत महात्मा मन के आशीर्वाद में लइका पढ़े लग गे। मोला बेटा, मोला बेटा कहिके बुला ले वो महामाई, मोला गोदी में खेला ले वो मोर दाई। मोला बेटा कहिके बुला ले वो महामाई। ताली बजान हो, कई झन ल कथा से कोई मतलब नहीं, वो जतका जुआन ले आ हे। इसने मत करो दाई हो, भजन ल करो, सब ला ताली बजाना हे। मोला बेटा कहिके बुला ले वो महामाई, मोला गोदी में खेला ले वो मोर दाई। मोला बेटा कहिके बुला ले वो महामाई, मोला गोदी मा खेला ले वो मोर दाई। तोर बिना कोनो नहीं हे मोर, अर्जी सुन ले दाई मोर। तोर बिना कोनो नहीं हे मोर, अर्जी सुन ले दाई मोर। तोर बिना कोनो नहीं हे मोर, अर्जी सुन ले दाई मोर। तोर बिना कोनो नहीं हे मोर, अर्जी सुन ले दाई मोर। पावत हों दुखदाई, मोला गोदी में खेला ले दाई, मोला बेटा, मोला बेटा कहिके बुला ले वो महामाई, मोला गोदी में खेला ले वो मोर दाई। मोला बेटा कहिके बुला ले वो महामाई, मोला गोदी मा खेला ले वो मोर दाई। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। भरत महाराज आठे पाठे बाढ़े लगे, ठीक ठाक रेंगे शुरू करिस नी। हाँ, तब बघनिन ह घलो पीला फोरे रहय गा, बघनिन। हाँ, बहू अतका बड़ डमरवा ल राखे रहय। हाँ, आश्रम के तीर में आय, गर्भवती रहय त कुछ कहीं मिल जाही भोजन पानी कहि, त हित अनहित, पशु पक्षी व जाना। साधु संत मन हिंसा च नइ करे त काबर डर रही हो? ओकर से ओला भय नहीं हे ना, ओकर से ओला भय नहीं हे। सब जंगल में आश्रम तीर मन में आय त लइका मन ल धर के आ रहय बघनिन। अउ जइसे लइका मन ल देखिस नी भरत महाराज, तब वो बघनिन धर पेलिस गा ओ ह गा। बघनिन खड़े हो गे, लेकिन लइका के मन में कोई भय नहीं। डायरेक्ट गिसे, अब बघनिन बइठे रहय, लइका मन खेलत रहय, ओकरे मन सन खेले लग गे। भरत महाराज, बघवा पिला सन, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। संत मन देखिन कथे, "अरे, वो बघवा कर गे हे।" तब महात्मा कथे, "कुछ नहीं होय भाई, ये हा ओकर ऊपर आक्रमण नहीं करही, वो थोरे करही।" हाँ, भाव हे, मातृत्व भाव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चाहे पशु हो, चाहे देव हो, चाहे, है नी, मइनसे हो, चाहे कोई भी पशु हो, जनम करे ते ममता तो रहिच का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये अब ओकर लइका मन सन खेले लग गे, रोज वही गति, रोज बघवा मन के लइका मन सन खेले। कभू दिन बघनिन के पीठ में चढ़े रहय, कभू दिन लइका मन के वो दांत ल गनत रहय बघवा मन के। ये बाबूराव का स्टाइल है, तू ले। अइसे लइका खेल ल देख के कहे लगे, "बेटा, तोर पिता जइसे वीर हे, तइसने तहू वीर हस रे।" बचपन ले बघवा, हाँ, पिला सन खेलत हे, ते नानमुन वीर रही। कइसे? हमरो लइका मन खेलथे आजकल, त उन बघवा पिला सन नहीं खेले, कुकुर पिला सन खेले। है नी? ता, ये पाछू में बइठे, ये दे, है नी? ये 14 ठन जाम में दूसरा गांव कुकुर ल बेच देस। पढ़त नहीं था। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुम्हर गांव जाम फरे हे का रे? कथे हव, तब नानहूं जाम, अउ हमर गांव कुकुर पिला ल तुम्हर बर नानहूं कहे। 14 ठन जाम ल ले लिस, अउ एक ठन कुकुर पिला ल बेच दिस, ए पाछू में ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब पहली मन, हाँ, भरत महाराज बघवा सन खेलिस, आजकल लइका मन कुकुर सन खेलथे। है नी, त बघवा सन खेलही, शेर सन त शेरे रही ददा। एक दिन ये मुंदरी ला खाय रहय मछरी हा, ते नदिया म तउरते तउरते एक केवट के जाली म फंस गे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जाल खेले रहय केवट, अउ केवट जाल म फंसिस मछरी नी, तब वो केवट निकालिस अउ, हाँ, अबे एला नी बेचों, आज एला खाना हे कहिके केवट ओला चानिस गा, अउ जइसे काटिस हे, त सोन के मुंदरी निकल गे। ओ भाई, ये क्या है? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहे लगे, हे भगवान, ये सोन के अब्बड़ कीमती हे, अगर एला बेच दूहूं ते महीना दिन भर बनी भूती जाय के जरूरत नहीं। त बेचों त बेचों कहाँ? है नी, त सोनार दुकान चल दिस गा, जाके वो मुंदरी ल जइसे दिस हे, वो सोनार देखिस कथे, "अरे, तो राजसी चिन्ह हे अउ राजा घर के मुंदरी हे, हो ना हो, ये बेचे ला आय ते चोर होही।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त अपन एक झन सेवक ला बता दिस, "जाव रे, राजा के सैनिक मन ला बलाहू, ये चोर हे, मुंदरी ल बेचे ला।" अउ केवट कथे, "ले न गा, जल्दी दे, रहा ना, पइसा लाने ल गे हे," कहिस। अउ बइठार दिस बिचारा ल गा। ओती ले दू झन सैनिक आइन, ताप ले धरिन ओकर हाथ ल, "चल, राजा घर।" त मैं कहीं पाप नहीं करे हंव भइया, काबर लेगत हो? ते चोरी करे हस। काला? राजा के मुंदरी ला। एला त हमन मछरी के पेट में पाए हन गा। हाँ, चल राजा घर बताबे, चल। ये मुंदरी ल धरे धरे केवट ह गिस अउ राजा कर खड़े कर दिन। दुष्यंत महाराज कथे, "का पाप करे हे केवट?" कथे, "मैं कहीं पाप नहीं करे हंव प्रभु, तोर राज में जियत हंव बनी भूती करके, अउ जाल खेले रहे हंव त मछरी फंस गे, अउ मछरी फंसिस तेला, हाँ, ओला काटेंव, अउ काटेंव ते में मुंदरी निकलिस हे, अउ इही मुंदरी ल मोला चोरहा हे कहिके लाने हे महाराज, मैं चोरी वोरी नहीं करे हंव ददा, लानो मुंदरी ल," किहिस। अउ जइसे मुंदरी ला दुष्यंत देखिस तो आशीर्वाद रहय दुर्वासा के। कहीं तोला चिन्हा दे होही बेटी, ओला देखही तहन सब सुरता आ जाही। जइसे वो मुंदरी ल देखिस हे ददा, ओ फिल्म देखे सही सब सुरता आ जाही। डीडी डायरेक्ट मेट्रो चैनल सही, है नी? शिकार करे ल गे रिहिस ते, हाँ, छोकरी सन में विवाह होइस ते, सुंदर 7 दिन वहाँ निवास करे हे ते, हाँ, अब घर में आ रही ते चली जाव किहिस ते, सब ल सुरता करत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये मन में अति दुख होय लग गे। ता, हे भगवान, मोर पत्नी धर्म पत्नी आय रिहिसे, गर्भवती रही, ओकर अंगना में स्वागत होतिस, तेला मैं धिक्कार के खेद देंव। ये प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो रे, सैनिक मन सजाव, बराती तैयारी कराव। अब बराती तैयार करके जाना हे, एक सार के बाजा, ता गा। दुष्यंत कथे, अब ओला नानहूं त रानी बना के नानहूं। एक सार के बाजा, कहाँ बाजा अच्छा हे रे? कथे, जाव, हाँ, मुढ़ीपार में किहिस, इहाँ हे नहीं बाजा। वाह, कइसे सुकुरदुम हो जाथे। इहाँ हावे नहीं बाजा, हावे? कइसने वाला, लड़ंग झरंग वाला? बैंड बाजा हे ना? अब बैंड मतलब टेड़गा, काला सोच बाजी, गाड़ा बाजा, डफड़ा, निसान, मोहरी, दमऊ, गोला, वो देवता कारज के बाजा हे। तान के फूंकथे मोहरी वाला, ये दइसने रथे मोहरी, ये दे, ये दे, एला देखाय बर धर रथों आजकल। काबर आजकल केसियो निकल गे हे, ये नंदा गे तेकरे सेती ये दे। हाँ, डफड़ा, निसान, मोहरी, दमऊ, गोला, अब बाजा लगे लग गे। जब एक सार के बाजा बाजिस त दूल्हा बनिस गा, कोन हा? दुष्यंत कुमार। ये शादी हो गे, बरात जाना हे, मौर बांधिस ददा, धोती, बंगाली, शेरवानी, अइसे वाला मौर, ये दे, पानी वानी पिए बर टारबिन कही, अब्बड़ सुंदर हे, देख ना, देख। दूल्हा ल देखे बर तरसना चाही, अइसे वाला मौर बांधो। आजकल कहाँ पाबे, न धोती पहिरे, न बंगाली, न अइसने वाला मौर नहीं, सफारी सूट बड़वा बड़वा। अउ खोसड़ा लगा दिन, अउ राखी अतकी बड़ मौर यहाँ कनपट में हाथ दे। त कइसे मौर सौंपे? अइसे बंधाही त सौंपत बनही। झपिया के लुगरा, अउ हाथ दे में तेला। झपिया के लुगरा, कनपट ला, त मार खाए बर दूल्हा बनत हे सजा। अइसे वाला मौर बांध। वो तो गाना बने हे वो। चेहरा छुपा के रखना, डोली सजा के रखना, लेने तुझे आ गोरी, आएंगे तेरे सजना। तब शाहरुख खान अउ काजोल के सब तो टीवी मोड़ा दे, काला नहीं जाने। अच्छा चीज के अनुसरण करो। पहिली गाना के गाना में बड़ अंतर। पहिली गाना तेरे मन की गंगा अउ मेरे मन की जमुना का, बोल राधा बोल संगम होगा कि नहीं, ये पहिली गाना। अब आपके गाना ल ते बोले सकस ना सुने सकस। ता भगा के ले जा उड़ा मार रो घला। वो कोन ला भगाही, मैं वो गाना बनइया ल खोजत हूँ मैं। ते गाना बना दे भइया, दुनिया बिगड़ गे कहे। एक ठन अउ चलत हे अभी, दागा। फूलमती तोल कइसे लागत हे? कथे, ठंडा लागत हे, अउ कइसे लागत? तोला लागत, कइसे ओला लागत हे? कइसे? पहिली पति बर गाय नहीं, तब भगवान ला समर्पण रहेगा। ता, तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ये बात हे सुंदर। बराती निकले लगे, दुष्यंत महाराज के एक सार के बाजा धरे हे। रथ घोड़ा हाथी में बराती चले लगे भइया, हे नहीं? हाथी वाले भइया मोर हाथी मा जावे रामा। हाथी वाले भइया मोर हाथी मा जावे रामा। घोड़ा वाले भइया मोर घोड़ा मा जावे रामा। घोड़ा वाले भइया मोर घोड़ा मा जावे रामा। मोर रथ वाला ना, कइसे मा जाबे भइया चले रामा। मोर रथ वाला ना, कइसे मजा से भइया चले रामा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाथी वाला, घोड़ा वाला, रथ वाला, सब बराती। हाँ, पैदल यात्रा, सब जात बराती का कहाँ? उही जंगल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जंगल के राह पकड़े हे, एती भरत महाराज के प्रेम में माता, हे नी, मगन हे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बेटा ल देख के पति ल भुला गे। अब एती पति ल याद आइस त बराती लेके मन चले आत। तब बन बन के घुमैया हो, बइठे बिलम ले खदर छाँव। बन बन के घुमैया हो, बइठे बिलम ले खदर छाँव। बन बन के घुमैया हो, बइठे बिलम ले खदर छाँव। बन बन के घुमैया हो, बइठे बिलम ले खदर छाँव। अधर छाँव मा। बराती पहुंचे लग गे। देखिस, हाँ, संत मन कहे लग गे, बेटी, तोर भाग्य के उदय हो गे। दमांद बाबू आत हे वह बराती लेके। राजा साहब आत हे कहिके जानिन हे, तब तो स्वागत करे लग गे। शकुंतला के आंख में आंसू हे, प्रभु, आज भगवान के दया होइस हे, तब तोला मोला मिलइस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शकुंतला, एक दिन मैं अपन अंगना तोला अपमानित करके निकाल देंव, आज उही अंगना में तोला पटरानी बना के, राजरानी बना के लेगे बर आए हंव। कहे लगे, प्रभु, ये सब विधाता के लीला ए, दुर्वासा के श्राप रहिस, एकर सेती आप भूल गे। अब मोरे करम फूटा रहिस हे के वो चिन्हा दे रहे, तेला मैं गंवा पारे। कथे, फिकर मत कर, दे चिन्हा मोर कर हे, हे दे। कहाँ रहिस? कथे, मछरी लीले रहिस वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ केवट के कृपा से आज वो मुंदरी मोला प्राप्त हो गे। जीवन आज तोर अउ मोर बन गे। अइसे किहिस तब मुहिच ला काबर लेगबे महाराज? तोर पुत्र हे, पुत्र हे किहिस तब तो दुष्यंत कथे, कहाँ हे? ओतका जुवार ले लइका के सुध ल भुला गे। लइका के एके ठन आदत रहय ददा, वो एको कनी पोंडा परे तहन वो बघवा माड़ा डहर जाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मेरे राज दुलारे आजा, मेरे आंखों के तारे आजा। मेरे राज दुलारे आजा, मेरे आंखों के तारे आजा। तुम्हें ढूंढूं मैं कहाँ, तुम मिलोगे कहाँ, मेरे आंखों के तारे आजा। मेरे राज दुलारे आजा। तुम्हें ढूंढूं मैं कहाँ, तुम, बेटा भरत, कहाँ बेटा? अइसे किहिस त साधु कथे बा। हाँ, बस ऊंचे गे होही भैया, ओकर खेले के जगह। जाके देखिन ते बघनी बइठे हे, अउ बघवा पीला मन सने खेलत हे। ओतकी जुवार बघवा के दांत मन ल गनत रहय, 1 2 3 4 कहिके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दुष्यंत ल कथे, "ओ दे तोर बेटा।" हाँ, ये कुकुर माकर सन नइ खेले, न कोनो साधु मन सन खेले, नहीं त काकर सन खेलथे? ओ देख माड़ा भीतरी काकर सन खेलत हे। बघवा, बघवा के लइका मन सन खेलत, ओकर दांत मन ल गनत रहय, तब कहे लगे, हाँ, हे नी, शेर ह शेरे असन खेलही गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ससन भर हा खेल लिस तब निकलिस उहां ले, निकलिस तब दुष्यंत ओला पकड़िस, बेटा, आज मोर, हे नी, राज के अधिकारी हस ते, अब तेरा नाम भरत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब ओला लेवा के राजरानी बना के शकुंतला ला हस्तिनापुरी में लानत हे। राजकुमार के रूप में कोन बनिस? भरत महाराज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो भगवान ला जीवन के हवाले कर, हे नी, जीवन ला भगवान के हवाले करबे तब जीवन में आनंद आथे भैया। कतको बड़ दुख रही, ओकर निवारण करथे परमात्मा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैं मोर तोर ते माया, अब माया सब ला दुखे दे बर आए हे। भगवान के सानिध्य में रहो, भगवान का आराधना करते रहो, तब जीवन में चकाचक मजा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ते भाव से कथा ला आप मन के बीच में रखेन कि वो पुत्र आहे तहू भरत महाराज बरोबर तेजस्वी हो, कुल के नाम रोशन करइया पुत्र हो। ये भाव से ये कथा ला आप मन के बीच में रखे रहे।